गोरी का हो? अरे बड़ा हम सुनले बानी कि तू सवाल का जवाब देलू हो। अरे तो हम भी कोनो चीज न बानी हो। जाना तारू एक बार याद बा, एक बार औरी हमरा के देले रहलू स्कूल में। का देले रहली? सवाल जवाब करो तो ही तू हमके। अच्छा तो सीधे सीधे बोला कि सवाल का जवाब देले रहनी, सबका सामने कब देले रहलू हो? सुनो बोला। एगो हमार सवाल के जवाब दे देबू का? कहो भाई कितना दिन भइले तारा सवाल का जवाब देले, फिर आ गईला पूछे। तो हमसे बड़ा प्यार करीला ए लिए पूछत नहीं। अच्छा तो पूछा। सुनो बोला बोला। कौन चीज तोहरे ऐसनी यार लेवेला, पार पार लेवेला, पूरा जिला औरी जवार लेवेला। बोला बोला अब बोला बोला ही गोरी, बोला हो बोला बोला। ए बाबू बोला। बड़ा नीमन सवाल कैला है। यही से न पूछनिया। बोला। और जब पूछिए ले ले बड़ा हाँ तल्ला हम बताइयो देते। अरे बता दो। सुना। बोला। हमर नौवा के हो हमर यार लेवेला। आए है बुझत ना? बुझतनी बुझतनी। हमर नौवा के हो हमर यार लेवेला, बार बार लेवेला, पूरा जिला औरी जवार लेवेला। सुना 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 ए बाबू, सुना हो सुना सुना। वाह क्या बात है जियो। देहली ना जवाब। बहुत सही। केहू ऐसा नहीं के जो हमार नाम न लेत होके। ठीक बात दूसरों बता दे बुका। अरे पूछा एकदम जानू पूछा। हमार जान हो ना। हाँ हाँ पूछा। हमार सोना हो ना। अरे हाँ हो। तो सुनो। बोला। शादी बाद कौन काम रोज करे मेहरारू हो? ये कौन सवाल हो? काहे इस सवाल ना हो सकेला? अच्छा करे आगे वाला पूछा था। अच्छा एक आगे वाला पूछी। हाँ हाँ। कौन चीज अपना हाथे रोज भरे मेहरारू हो? सुनो। बोला ना हो। कौन चीज हक जता के भातार लेवेला, बार बार लेवेला, जब करेला वो कर विचार लेवेला। बोला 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 ये गोरी, बोला हो बोला बोला। पागल हिया से। ई कौन बड़का जवाब बा? तो बताओ। कंदे बुड़ का सवाल कैले बड़ा। तू का सोचत हो हमरे ना पता है? तो बता दो। बड़ बड़ लोगन का जवाब देली तो तोहरे में का रोवत है? हाँ सुना। अरे बाप बोलो। शादी बाद शौक सिंगार रोज करे मेहरारू, मांग में सिंदूर अपना हाथे रोज भरे मेहरारू हो। समझ में आइल? बियाह के बाद मेहरारू कुल शौक सिंगार करेली और मर्द के हाथे सिंदूर पहिरली। कहाँ से कुछ सिखले? काहे ना सिखा? धनंजय सिखौले हुआ हमार उस्ताद हुआ, मालिक हुआ। हाँ सुना। सुनावा। सलाह हक जता के भतार लेवेला। अच्छा। हाँ राय मनसौदा। हाय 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 हाय। सलाह हक जता के भतार लेवेला, बार बार लेवेला, जब करेला ओकर विचार लेवेला। सुना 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 ए बाबू, सुना हो सुना सुना।
कइले बड़ा हाँ? सवाल पूछत हवा त अंगुरी पकड़ के पहुंचा पकड़े लगला। ए रानी सुनत रहा बोला अतना दिन से बतियावत तारू अब बोलिए तनी त का हो काहे के बोल दे बाहो। सुनो बोला ई सवाल जो हमार बा न अच्छा जिंदगी में तू ना एके बता पाइबे। जिंदगी में हां जिंदगी में ना बता पूछा पाइबे। पूछा पूछा सुनो का चीज बहुचट नैहर में है नहीं देहल जाला हो। कौना चीज पर किसन को बोला के नहीं ताला हो। का शादी सुदाया कुआर ले बेला बार बार ले बेला चला को ले बेला गवार ले बेला बोलो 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 ए गोरी बोलो हो बोलो बोलो। अच्छा तहार मतलब बा कि कौना चीज का नाम शादीशुदा कुंवार चलाक गंवार के लेवला। हाँ कौन ऐसा नाम बा जे सब लेवला ये ना। हाँ। तो सुना सुनाबो करेजा पे हाथ धोला देखा कैसे तड़ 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 जवाब देला। सुना बोलो घूंघट कबो नैहर में नहीं देहल जाला हो। और ही सुना बोलो अब मौत का बात बतावत है। मौत ऊपर कौनो नहीं लागे कबो ताला हो। मौत के ऊपर केहू का ताला ना लगेला। सही कहलू हरि नाम शादीशुदा कुंवार लेवेला। आहा क्या बात है अरे जिया समझत हवा ना। हरि नाम शादीशुदा कुंवार लेवेला बार बार लेवेला चलाक लेवेला हो गंवार लेवेला। सुना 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 ए बाबू सुना हो सुना सुना। बुझला बुरबकऊ पूछ लेनी हो हमार गोरी।